अरे वाजन चलगे। याडी बापडी मस्त भजन बेसन सांभळरी छ। धन्य मानुचू उमरदरी तांडेर। पण काळेर गरज छ। वा वा। आपसे माई दी बोका लढरे। हा। आपसे माई दी बोका लढरे। एके बाटी सारू लढरे। वा वा। हा। हाव नी। पण झाडे वांदर। वा। ऊ देख लिदो। हाव नी। कहा लढरे तो करतानी हेट उतरो। उतरो। हा। तो बोका केरो एक बाटी म देखूचू कलागो पहिले। हाव। दुसरो केरो ई बाटी म देखूचू। म देखूचू। लढो मत कलागो। वा वा। तमेन हिस्सो पाड दूचू। पाड दूचू। हा। वांदर। हा। हिस्सो पाडेन गो। गो, गो। एके साइडेर टकडा मोटो हेगो, एके साइडेर नानक्या हेगो। नानक्या हेगो। मन नानक्या देरोची कलागो। वा वा। इवन मोटो देरोची। देरोची। हानु करता, करता, करता एक एक कोळ खाता खाता वांदर एक बाटी खालदो। खालदो। अन झाडे चलगो। चलगो। पण काळेर गरज छ। हावा। जमानो आर्टिस्ट टेक्नॉलॉजी रो छ। छ, छ। कॉम्प्युटर जमानो छ, धासा दौडीर जमानो छ। वा, वा। वहिवाटीती रीती रिवाज संस्कृती। हावा। से भुले लाग भिया। भुले लाग। पण परंपरा। हावा। बाप दादा कंती जतन करते आरे छ, से वेगवेगळे विषय पर बोले। बोले, बोले। मग थोडक्यात एक संस्कृती लेवाळो छू। हावा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नायक की जय। बोलो भाई साधु संतन की जय। वेस बदलगो, बोली बदलगी। बदली सारी पेणारी। देव धर्म तो सेच भुलागे, भुलगी होळी दवाळी रगी। वेस बदलगो, बोली बदलगी, बदली सारी पेणारी। धर्म तो सेच भुलागे, भुलगी होळी दवाळी रगी। धर्म तो सेच भुलागे, भुलगी होळी दवाळी रगी। पेनारो काळ र भिया। हावा। उ बंजारा समाजेरो पुरुषार्थ रो कोनी छ। हावनी। उ बंजारा समाजेरो बानो छेनी, छेनी आवा। वेश परंपरा बदलगी। हावा। बोली माई फरक पडगो। पडगो, पडगो। हा। वा, वा। पेनार डोकरीन सासू। हा। पेनार सासून बोडी मुंडो भरन मा क केती ती। हा। हावनी। बोली माई फरक पडगो। पडगो। वेश बदलगो, देव धर्म वहिवाटेती भुलायला। भुलायला। कोनी क? हावा। पहिले सासून बोडी मुंडो भरन मा क केती ती। मा। हावा। उठ, मुंडो धोन मलिदो खो। खो। ससरेन वडारी क। क, क। वरवर काळ आयो। हावा। मामा मामी। मामा मामी। वरवर काळ आयो। फुफा फुफी। फुफा फुफी। वा, वा। वरवर काळ आयो। हावा। आई बाबा। बाबा। हा। अब तो शेरे माई नाळीज केरेच। Mummy papa. Mummy daddy. हावा। कोनी क? पण पेनारो काळ र। हावा। 12 कची झिगला, एक लांबी धोती। काळी बालो खलपगो। ए भिया, ए काका, ए मामा। 12 कची झिगला, एक लांबी धोती। काळी बालो खलपगो, ओ धीरा। आणि कमरची माते पागडी, माई झळक हिरा मोती र, वेश बदलगो। जुने पेना जमाने माई केते ते। वा, वा। घोडेर पूछ कलागो। हावा। मर्दानी मनख्यार मूछ। मूछ। कोनी क? वा, वा। एके प्रकारे संस्कृती टिकान मेलगे बाप दादा। हावा। पण वन जतन करणो काळेर गरज छ। गरज छ। पेना डोकरा नागमणी धोती घाल। घाल। 6-6 मिना धोती वो नागमणी टिक जाव कच। टिक जाव। हा। हावा। पेनार जमानेर माई सेवालाल महाराजेर मंदिर कोनी केते ते। केते ते। आपणी वाता आपणे कंती खोसलेगे। हावा। कोनी क? हावा, वा, वा। काई केते ते? भाया देवळ। भायारो ठाणो केते ते। वा, वा। अन वत डायसाणे नावना साफ करते ते। करते ते। कत? ठाणे परिया। ठाणे परिया। मंगळवार मंगळवार वत बैठक वेती ती। वा, वा। सामकी याडी मंदिरेन बंगला केते ते। केते ते। आज वो बंगला आमदार खासदारेर छ। छ, छ। आज ठाणो देखे तो शहरेर नाव नशा वत वेरो छ। वेरो छ। आपणी वात आपणे कंती खोसले गे। वा, वा। कोनी क? हाव रे। संत के, जागो और जगाओ। जगाओ। 3% समाज देशेप राज कररो छ। कररो छ। मार 15 कोटी गोरमाटी रे नंतर कधीतरी हा, हा, हा। लार छ। हाव रे। ये वातेर गरज छ, छ। काळेर गरज छ भिया। वा, वा। कोनी क? हा, वा। उतराज कोनी। पेन हमारी काकी दादी। पेन हमारी काकी दादी। वा, वा। पेरी मसरूरो पाट रे। वा, वा। नाके मा भुरिया, गळे मा हसलो। वा, वा। आसो अजब वो ठाट रे। वा, वा। कोनी क? हा। पेनारी डोकरी गीत बोल। बोल, बोल। रामदेव बाबा तो आब केरो छ। केरो छ। हा? वा, वा। योगासन करून शुगर भगाव। भगाव। पण मारी याडी वो काळेर माई। हा। कनाई वर हात गोडो दुखे कोनी, कनाई शुगर विदो कोनी। कोनी विदो। हा। वा, वा। आध्यात्मिक गीत बोली। बोली, बोली। काई बोली? हा, वा। हा। पहिले हनु चुटकी, आब केरो छ रामदेव बाबा, हा। चुटकी बजा। शुगर भगाव। शुगर भगाव। वा, वा। पण मारी याडी गीत बोली। बोली, बोली। काई गीत बोली? हा, वा। आठ साकडी, 10। अनु हात करन। हा। अनु टाळी बजाई। बजाई। हेट कड नवगी मारी याडी। वा, वा। कोनी का? हा। हात गोडा नवगे। नवगे। कनाई one BP problem विदो कोनी। कोनी विदो। कनाई वन शुगर विदो कोनी। वा, वा। ई संस्कृती मा आपण जे वेदेम छेनी, वा, हा। ये गोरमाटीर गीतेम छ। गीतेम छ। जे पुस्तकेम छेनी, हा। वो गोरमाटीर मस्तकेम छ। कोनी क? वा, वा। पेना हमारी काकी दादी, हा। मसरूरो पाट र, र। नाकेर माई भुरिया, गळे माई हसलो र। वा, वा। पण आज कधीतरी संस्कृती वहिवाटी ती भुलारी छ। भुलारी छ। पण एन जतन करणो, हा, काळेर गरज छ भिया। वा, वा। कहा? हा, तो मनक्यार अंगी नीती री कोनी छ। वा, वा। आप दोई जणार भेट वेगी। वेगी। हा। मारो तो पूछ देती। वा, वा। दी जणार भेट वेगी। वेगी, वेगी। एक परती हाट करन जारो। हा। एक हाट करन वरती जारो। जारो। पण परलो आरो जकोण सावकार वेतो। वेतो। आणि वरलो जारो जकोण गरीब वेतो। कहा केरो छू? वा, वा। नीती री कोनी मनक्यार अंगी। हवा, हवा। हा, दोई जणा, दोई भेट वेगी। वेगी, वेगी। परलो सावकार र। सावकार र। येन 10 रुपया कमी पडगे संभार ले सारू। हवा। हा। येन 10 रुपया संभार ले सारू कमी पडगे। पडगे। भिया केलागो, आंगेर हाट तोन 10 रुपया दे दूचू। दे दूचू। उसना दे दे। हवा। आणि वो भोळे भरास काई किदो सावकार? देना को। देना को। वा, वा। अब आंगेर हाट दे दिया भा। वा, वा। पण वो काई किदो? ये नीतीच वेती कोनी दे। ई दुसरे हाट आयेच कोनी। आयेच कोनी। पण वो बी सावकार असो र। वा, वा। जेर बी बापेन पिसा दिउ। हा। वन छोडू कोनी। छोडू कोनी। आणि वरलेर बी आस टेव र। हा। जेर बी लिउ। वन होटो दिउ कोनी। वन होटो दिउ कोनी। वा, वा। आंगेर हाट आय कोनी। हा। दुसरी हाट आवता करन सावकार वाट देखरो। देखरो। दुसरी हाट आय कोनी। आय कोनी। दी हाट वाट देखो। हा, बोली। सावकार। हा। तिसरी हाटे माई सकळ वकळ परभातीर पोरे माई चलेगो घर। वा, वा। बाई दाळ आज कररी। कररी। हा। अन जो नीती जे बुडव्या आहेत तो। वा, वा। वो पांडोळीन हांगोळी कररो। कररो तो। हा। बाई दाळाज कररी। कररी। सावकार विचारो बाई। बाई ना। बाई कला, अब माटी कत छ? कत छ? तो ऊपरती हातेर झोलो दे नाको। वा वा। घर छेई करन केद कला। घर छेई करन केद कला। वा वा। पण ई तेडी नजरेती सावकार देख लिदो। बेटा पांडोळी हांगोळी कररोच कलागो। वा वा। हा? हा। अन बाईन केरोच की घर छेई। छेई, छेई। हा। थांबो, थांबो, थांबो सावकार। वा वा। अन बाईन विचारो। हाव नी। बाई, लगीन जायेर जागा केवढीच? वा वा। जना बाई कच, ए भिया। हाव नी। तोन काई मारोच घर लो काई कला? काय भिया? ऊ तांडो पडो जोनी कलागो। वा वा। बाई, तांडो घणम कोस दकारोच कलागो। वा वा। आता पांडोळी दकारीच कलागो, पांडोळी चल जाऊचू। चल जाऊचू। हा। तो एंडो फिंडो लागो काई कलागो? वा वा। बाई केरी ओ सावकारे। हा वा। काई बात है की कलाग बाई? वा वा। हमार पांडोळी देव छ कलागो। देव छ। माटी विचार किदो। किदो। मंदिरे माई देव देखो। देखो कलागो। देवळे माई देव देखो। देखो कलागो। घाटात देव देखो। देखो, देखो। पण पांडोळी माईरो देव कशेक छ देखेन चल जायरो कलागो। चल जायरो कलागो। आणि निकळो पांडोळी सामू। वा, वा। आणि येन जायरो न वन बुडव्यान मरेर सोंग लेन दाण हेट पडेरो। पडेरो, एकच हेगो। आणि बाईन हातेर झोलो दे नाको, आप खपका कलागो, तू धावलो। वा, वा। हा। खपकाई धावलो। बाई पदर लिदी। वा, वा। आणि पदवी कनागच वो। हाव नी। हा, बाई बोली, धावले। बोली। हा, साहेबा। वा, वा। आचो भलो हांगोळी करता करता काई वेगो रे साहेबा। वा, वा। हा, तू रो कलागो, आप तार सामू रोयरोच का? छ, छ। हा, बाई रो रोन, रो रोन, रो रोन, से तांडो गोळा कर लिदी। कर लिदी। आसपासेर सई सगासण पई पामण से आवगे। से आवगे। रात सांजेर 4 वाजगे। वा, वा। नायक वतेरो कडक र। कडक। गडबड करेन लगो। वा, वा। लोक पई पामण चंगरेच कलागो, खाट बांधो। बांधो, बांधो। आणि ले जाव। ले जाव। पण सात जन्मेरो जोडा। वा, वा। जीवतो मरे देव वाटच काई बाई? कोनी, कोनी। तरी बाई एकणा की। की। साहेबा। वा, वा। काई छ जकोण सावकारे झला रे साहेबा, आप तारी खाट बंधारीच कलागो। हाव नी। तू रोनी कलागो। हा। येर पिसा दुनी म्हणजे? दुनी। हा, खाट बांध नाके। वा, वा। आणि लेगे जंगले। लेगे। लकडा आडे तिडे नाक दिने। नाक दिने। तरी बाई की एकणा। वा, वा। साहेबा, हा। काई छ जकोण झला रे कलागो। आब तोन अंगार लगारे छ। वा, वा। मग मरगो तरी चालच कलागो, पण येर 10 रुपया दुनी म्हणजे? दुनी कलागो। दुनी। वा, वा। खाट बांध नाके, लकडा रच नाके। हाव नी। खाट मेल दिने। मेल दिने। आडे तेडे लकडा रच नाके। रच नाके। वा, वा। एक लकडा आसो, हा, वा। छाती पडेरो न वन उठन जंगले साम धासेरो। धासेरो। आ, हू धाटो तो धाटो। ओर लार सावकार धाटो। 10 रुपया वाळो सावकार ओर लार धाटो। वा, वा। जना लोक केरे, केरी लार कोनी लागो बेटा? सावकारे लार लागो तर। जना सावकार केरो, मार लार कोनी लागो, म ओर लार लागो। हा, कोई धोती पग अडकन पड रे। वा, वा। कोई तारे मा अडक रे। कोई तारे मा अडक रे। वा, वा। फुला। हा। हाते एकादी फुलाच काय उठन मारी। ठीक आहे। मरगो जकोण जीवतो हेगो कलागो, बाल बच्चा संदुकेन घाल। घाल। तरी आज नीती छेनी रे भिया। देरो। हा? हावा। नीती छेनी मनक्या। छेनी, छेनी। हा, वर चाडी चुगली वेरी छ। वेरी छ। ते नीतीती चालरो छ, हा। इमानेती चालरो छ। वा, वा। कोनी क? हावा। ये वाता आई कतेती। वा, वा। अन हमार महाराज के, संपत्तीपेक्षा संतती गरजेर छ। गरजेर छ। काळेर गरज छ भिया। हाव नी। पण ये वाता आपणेन एकमेकेन देखन चाळा कररे छा। कररे छा। कहा? हा। तो आपणेन जे मोबाईलेम देखेर छ ऊ देखरे कोनी। वा, वा। जे टीव्हीम देखेर छ ऊ देखरे कोनी। देखरे कोनी। भलती देखरे छा। वा, वा। एकमेकेन देखन शोक कररे छा। कररे छा। काळेर गरज छ। हा। संपत्तीपेक्षा संतती घडाव। घडाव। आवलादेन एक प्रकारे आचो वळण लगाव। लगाव, लगाव। कोनी क? हा। संस्कार गर्भापासून तया मातेचे। वा, वा। संस्कार गर्भेकंती देणो। देणू, देणू। कोनी क? हा। तो बालबच्चा कधीतरी यशस्वी होच। होच, होच। कधीतरी नोकरी लागच। हाव नी। कहा? भक्तिमय जीवन बिताई धर्मणी याडी। याडी। ओर पेट सेवालाल जन्मेन आयो। आयो, आयो। कोनी क? हाव। पैदल पौरा उमरीर वारी किदी। किदी, किदी। हुनकी याडी। हाव। ओर पेट नाईक साहेब जन्मेन आयो। कोनी क? वा, वा। पुतळा याडी। हा। जप किदी। हा। कोनी क? तप किदो। हाव नी। जना ओर पेट जन्मेन रामराव बापू आयो। आयो, आयो। कोनी क? हाव। असो खरो देव आपणे माई एके प्रकारे वेताणी चलेगो। वा, वा। म्हणून मार्गेन जाया तो कधीतरी जीवन यशस्वी वच। वच, वच। कारण भजन केरो छ। हा। घर घर वेगी रे टीव्ही सीडी, व्यसनेरे पायी वाया सारी पिढी। घर घर वेगी रे टीव्ही सीडी, व्यसनेरे पायी वाया सारी पिढी। घर घर वेगी रे छोरा वसे कर चाळा। वा, वा। याडी बाप कोनी लगाय वोन गाळा। काळेर गरज छ भिया। हा, वा। बालबच्चान वळण लगाय गरज छ। कहा? हाव नी। नहीं तो हमार याडी। वा, वा। काळेभुर वावरेम खडी। खडी। ओ माईती पसीदी पसी धूड काढी। काढी, काढी। डायरेक्ट नलडेम छोडी। छोडी, छोडी। जन्मेन लाई भूतेर जोडी। जोडी। भूतेर जोडी बी काई कामी छेनी। छेनी, छेनी। कोनी का? वा, वा। वतराज कोनी? हा, वा। तो एक मान सन्मान वेरो कोनी। कोनी। एकमेकेर आदर होरो कोनी। वा, वा। नानक्या मोठे जाणरे कोनी। कोनी, कोनी। ऊ मान मर्यादो भुलागो। भुलागो। हा? हा, वा। बाप घाल सफारीन बेटा घाल सूट। बाप घाल सफारीन बेटा घाल सूट। अरे लाल कटावर पगे माई बूट। अरे नानक्या सो छोरा आज पिवत बीडी, नानक्या सो छोरा आज पिवत बीडी। ओ धोतीवाळे दादान विचार। वा, वा। ओर काळे माई छोरीन देखेन ऊ गोतो काई? गो कोनी? वा, वा। हा। पेना जाते ते। जाते ते। धाडी नावी जाते ते छोरी देखे। देखे ना। पण अब हा। छोरा छोरी देखेन चलगो। चलगो। की मोबाईल दे आरोच। आरोच। हा। वा, वा। कहा? छोरीन मोबाईल देन ताणी। आरोच। हा। हॅलो। वा, वा। मामा। मामा। पालडीवाळो जमाई बोलरो। बोलरो छु। काई चालरोच? मस्तच। तबियत पाणी? मस्तच। वावरेर काम उरकगो? हा, उरकगो। मामी कच? ई भांडा घसरी। दोन्ही। लय बोकडी। हॅलो। बोलो। काई चालूच मामी? मस्तच। तबियत पाणी? ठीकठाक छ। भांडा घसना के? चालूच। ई औलाद कुणस बी भांडा लोक पुचरच। पुचोच। आणि सासूई बी 100 कोसे रच न वतेतीच पदर लेलच। वा, वा। मार फुलार जमाई फोन छ काई को? माते पदर लेलच, फोने बोल। हा। वा, वा। पच? हा। मामी, बाटी खाल्ले? हा, खाल्ले। हाव काई? वा, वा। बंटी कच? ई बेटो आता। मोबाईल कधी कच जारो तू, आजेर काळ। काळ, काळ। हा। वा, वा। हॅलो। हॅलो। काई चालूच बंटी? ठीक छ बेनोई। अभ्यास? चालूच बेनोई। पेपर कसे गे? मस्त गे बेनोई। मस्त गे? वा, वा। बाली कच? ई बेटी बोकडी। बाली नाके आसो गुंगळा। आसो गुंगळा। अन बाली कच बोल रे भेनोई। बाली। हा। काई चालूच? मस्तच भेनोई। बाटी खाल्ली? खाल्ली भेनोई। बाली। हा। पौरार जत्रा आयची? आवचुनी भेनोई। बाली कलती हेमा मालीकन। हेमा मालीकन जाऊ को। हा। जना कलदे ठट मुंडेती बोलिया। बोलिया। हॅलो। हॅलो। काई चालूच? मस्तच। बाटी खाल्ली? खाल्ली। काले मातो दुखरोच कच यार। काई मोबाईल में गोळी घाली काई? ई जमानो हेगो। वा, वा। हा, बाप जर सफारी ड्रेस घालो, हा, तो बेटा सूट मांगरोच। मांगरोच। कोनी क? हा। कडेन पट्टा जर विय, वा, वा। तो बेटा बूट मांगरोच। मांगरोच। नानक्या सो छोरा आज, हा, पिवच बिडी। बिडी। ओतराज कोनी? सासू घाल सँडल, बोडी घाल जूती। हा, हा। ए, सासू घाल सँडल, बोडी घाल जूती। डोके कनारो तरी बाजे पर सुती। आजे घाले लटा माई घाल चालुडी, आजे घाले लटा माई घाल चालुडी। हो, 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 हो। पेनार काळेर बोडी वेती। वेती, वेती। 4 वाजता उठवो। उठ। हातेन दम रेतो तो कोनी। वा, वा। कोनी क? पण आजेर बोडी। हावनी। सासू जर सँडल घाली रे तो बोडी जुती मांगरीच। मांगरीच। हा। वा, वा। आचे भले लटा माई। हावा। घालच लुडी। लुडी। व्यसनेर पायी वाया। जारी पिढी। हा। वा, वा। कोनी क? हावनी। आप तो नाळी जू वावरेम रुईनेन जारी विये बोडी तो जुती घालन जाव। जावच। कोनी क? हावनी। आप पहिले बोडी काम करती ती। करती ती। आप सासून काम करू लागलो तर 11 वाजेस्तर बोडी उठरी कोनी। सोरीच महाराज। हा, ओतराज कोनी। हा। ए भिया, जसो देख छोरी छोरा वसे करता। आजकाल छोरी साडी पेर फुल पॅन्ट। हाय, हाय, बाय, बाय, घाल सेकंड हँड। तेरी माते लाल बिंदिया, हाते मा चुडी। करताणी मायबाप, हा। आजेर काळ छ। छ, छ। बाल बचान घडाणो आपणे, आजेर पिढीन घडायरो आपणे हातेर माई छ। हातेर छ। कोनी क? हा। आचो वळण लगायर आपणे हातेर माई छ। वा, वा। करताणी अबे ताणू विषयलार विषय बोले। बोले, बोले। खूप बोले। हा। पण आज कधीतरी वो भाई भेनेरो नातो रो कोनी छ। वा, वा। वो भाई भेनेरो प्रेम रो कोनी छ। रो कोनी। कहा? हा। जे काही भाई भेनेरो जिवाळो हेतो, प्रेम हेतो। वा, वा। हा। हा। वो प्रेम आज साळी साळे सामू चलेगो। चलेगो, चलेगो। कोनी क? हा। पण वो एक डकणी भेन, हा। काही कच, एवढी तो केमेले चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला. बोटाला. भाऊ बहिणीची थोर जणू अशी माया. वा, वा. कृष्णाला द्रुपदाची छाया. छाया. एवढी केना के रक्षा आणि बंधन. बंधन. वा, वा. जो भाई भेनेर रक्षा करतो विय, वा, वा। वो भाई छ रे भियान तो जगेर माई खूप कसाई छ। छ, छ, छ। करताणी चालू विषय पर या, हमेन आते लोक बलायवाळा, हमेन हमार प्रेम जिवाळे, हमार पप्पू महाराज, एनेर सामती 51 रुपया बहुमान आवच, ओर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया जेता भायार आशीर्वाद। वा, वा। एक भाई भेनेरो भजन लेवाळो छु। हावा। कारण उ भेन कच आणि असो एक जगेर माई याडी बाप आपणे माईती चल जावच। चल जावच। एक ममता, एक प्रेम देवाळ। हावा। उ भेन जणू जगेर माई असो नातो छ रे भिया। वा, वा। उ भाई भेनेरो नातो। नातो छ। वा, वा। पण आज कधीतरी अतूट वेगो छ। वेगो छ। उ प्रेम रो कोनी, उ जिवाळा रो कोनी। वा, वा। कोनी क? उ भेन काही तार कनती माडी हवेली इस्टेट मागेनी। कारण अबे ताणू बोलो। वेळा वेगी रा। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब।